କାକୁର ସୁତ କୋଇଲି କହିଲେ ସ୍ୱାମୀ ଧରା ପୃଷ୍ଠରେ କାଉ କୋଇଲି ରାବ ଦେଲେଣି କହିଲେ କାକର କରାସ୍ତ ଗଲେଣି ଠାକ ଶୀତଳ ଠାକ କିରଣ ଇଏ ଶୀତଳ କିରଣ ଧାରି ଚନ୍ଦ୍ରରେ ଅସ୍ତ ଗଲେଣି ମତେ ବିଦେଇ ଦିଅ ସ୍ୱାମୀ। ନାଇଁ ନାଇଁ ଆଉ କିଛି ପ୍ରମାଣ ଦିଅ। ପ୍ରଥମ ପଦ କାକର କାକର କାକରରେ ଗଲା ସ୍ୱାମୀ ଛାଡ଼ିଲେନି। ଦ୍ୱିତୀୟ ପଦକୁ ପତ୍ନୀ ଓହ୍ଲେଇଲେ କହିଲେ କମଳରେ କମଳ ଫୁଟିଲେ କମଳ କମଳରେ କମଳ ଫୁଟିଲେ କମଳ କମଳରେ କମଳ ଫୁଟିଲେ କମଳ କମଳରେ କମଳ ଫୁଟିଲେ କମଳ କମଳ ବେଶୀ ସ୍ଥାନେ ଗଲେ କମଳରେ କମଳ ଫୁଟିଲେଣି କମଳ ଜଳ ପୁଷ୍କରିଣୀ ପଦ୍ମ ଫୁଲ ପୁଷ୍କରିଣୀର ଜଳରେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର କିରଣ ଲାଭ କରି ପଦ୍ମ ଫୁଲ ପ୍ରଭାତରେ ବିକଶିତ ହେଲେଣି। କହିଲେ କମଳ ନେତ୍ରୀ ସ୍ନାନେ ଗଲେଣି। ପଦ୍ମ ନେତ୍ରୀ ନାୟିକା ମାନେ ସମସ୍ତେ ସ୍ନାନ ନିମନ୍ତେ ଚାଲିଗଲେଣି। हे स्वामी मु जड़े नवविवाहित स्त्री समस्त पछरे मु जदि स्नान निमंते आदर्श पुष्करिणी की जीवी तेबे हेले समस्त द्वारा मु अपमानित हेबी तेनु स्त्री अपमान कण स्वामी अपमान तथापि मु छाड़ीबिनी आउ किछि प्रमाण दियो। पालिया गोलिया पालिया अलिया हमर कोडी कोन कुहाया तमे जानन जोडी पाइ सिटी कहि पालिया कोन गोछा अवश्य ठीक ही कहि ज्ञानी लोक हम भितर तू किंतु जानी जे जगत को पालन करते से पालिया बाबू गर्व संभाव अहंकार पालिया बाबू तू कहीं गाय को कहीं करू ना कुकुड़ा बायन बिकी बिकी गायक सारे कहीं गाय के ये 5 जन गाय की चढ़े चढ़े गायिका। अरे तू गाई नहीं मु बलद बोले हड़ा बलद चढ़े चढ़े ना मु हड़ा भीतर ये जोड़ा का दांपुरी छेटा छोड़ाटा अरे ये छोड़ा एटा संभुटा जे आखि रे प्रकृति रे तार परळ मारी गली आखि ऑपरेशन कर दे और काली से पानी डाक्टर नाही गला तो सेटा मरकंटक दोष अछि तो